ये 16 साल का बच्चा मुझे बता रहा है और ये बात हिंदुस्तान के सबसे बड़े ब्यूरोक्रेट्स को नहीं समझ आ रही। पहली बात मुझे कहता है, राहुल जी मैंने इंजीनियरिंग की है मगर मुझे इंजीनियरिंग की जॉब नहीं मिल सकती। 16 साल के बच्चा बा, इंजीनियरिंग भी कंप्लीट बा। 16 साल के बच्चा बा, इंजीनियरिंग भी कंप्लीट बा। बचवा झूठ बोलता कि ई गांजा मार के फिट बा। महकता बिहार में इंजीनियर बनेले मात्र लड़का 8 साल के। बिहार में इंजीनियर बनेले मात्र लड़का 8 साल के। देखे के बाद तो कमाल देखी लालू के दोनों लाल के। यही बात पर पीएम के कन्फर्म इनकर सीट बा। बचवा झूठ बोलता कि गांजा मार के फिट बा। महकता कश्मीर पहुंचत कहीं रास्ते में बुढ़ा जास। कश्मीर पहुंचत कहीं रास्ते में बुढ़ा जास। आगे चल के पीएम बने के इहो बात भूला जास। जवान बनावे वाला वो लइकवे के लगे किट बा। बचवा झूठ बोलता कि गांजा मार के फिट बा। महकता इहे बात सुन के इनकर सारा लोग चिहाइल बा। इहे बात सुन के इनकर सारा लोग चिहाइल बा कि पप्पू एह लोग के हवे कि दूसरा ग्रह से आइल बा। इंजीनियर 16 साल में बनल बिल्कुल बात सटीक बा। बचवा झूठ बोलता कि गांजा मार के फिट बा। महकता 18 साल के पहले ही देखी लड़का नौकरी खोजता। 18 साल के पहले ही देखी लड़का नौकरी खोजता। मोदी राज के कारण ही तो नौकरी नहीं मिलता। अच्छा अब चलत तानी धुनाई करे केजरीवाल के बीट बा। बचवा झूठ बोलता कि गांजा मार के फिट बा। महकता 16 साल के बच्चा बा, इंजीनियरिंग भी कंप्लीट बा। तो बचवा झूठ बोलता कि गांजा मार के फिट बा। महकता इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें हमारी न्यू वीडियो